और आज की लाइव शूटिंग वर्मा स्टूडियो पल्लू, डायरेक्टर धर्मवीर कुमावत। सुख दीणो दुख मेटणो, म्हारी माँ करणी रो नाम। चरणी शरण दी चारणी, थाने बारी बार प्रणाम। माँ करणी रो भी बहुत ही बड़ो अवतार ई दुनिया में मान्यो गयो है। ई दुनिया में आजी माँ करणी कम से कम 150 वर्ष तक ई दुनिया में रह्या। आज तो कोई 150 वर्ष की जिंदगी जिन्होंने जी नहीं है, उस शक्ति ने 150 वर्ष तक इस धरती पे रह के तपस्या की थी और अनेकों भक्तों के कार्य सवारे थे। वा माँ करणी, माँ करणी के पिताजी का नाम था मेहो जी। आजी मेहो जी चारण। और माँ करणी का जन्म हुआ था सुआप गांव के अंदर। तो करणी जी रे माता जी रे पहली आजी पांच बेटियां हुई, भगवान बेटो नहीं दियो। मेहो जी परेशान हो गया और अंत में आजी भक्ति करता करता हिंगलाज माता को जो मंदिर है बलूचिस्तान में, आज वो पाकिस्तान में है। हिंगलाज माता रे पैदल गया मेहो जी, जार माता जी री भक्ति करी, बोले, हे हिंगलाज माँ, पांच बेटियां हुई है रे, बेटो कोई है नहीं। शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिन हिरदा सूना, कुल सूना बिन पूत, पात बिन तरवर सूना, गज सूना बिन दंत, लहर बिन सागर सूना। अरे घटा जी सूनी दामनी, बेताल कहे विक्रम सूनो, घर सूना बिन कामनी। कुल में यदि पूत नहीं है तो कुल को आगे बढ़ाने वाला कोई है नहीं। मेहो जी री मन में बड़ी चिंता हुई। माँ हिंगलाज मेहो जी री भक्ति सूं प्रसन्न हुई और मेहो जी ने वचन दियो, बोले, मैं साक्षात थारे घर में खुद अवतार लेऊंगी। अब सामान्य में कोई रो जन्म हुए तो 9 महीना तक टाबर पेट में रेवे, लेकिन करणी माता जी रो जन्म हुयो तो 20 महीना तक माँ करणी अपने माँ री गर्भ में रह्या था। 20 महीना तक जन्म नहीं हुयो। 20 महीना रे बाद में एक दिन माँ हिंगलाज सपने में आई, बोले, घबरावे क्यों है? मारो जिन समय समय आवेला, मैं दुनिया में अपना आप अवतरित हो जाऊंला। करणी माता रे जन्म रे पश्चात माँ करणी अनेकों अनेकों भक्तां ने परचा दिया। माँ करणी रो जन्म 1444 में सुवाब गांव रे मांयने 21 महीना सूं माँ करणी रो जन्म होयो। बोले करणी मात की जय हो। और करणी माँ रे बचपन रो नाम हो रीदूबाई। और माँ करणी रो आजी विवाह आजी साठी खारा देपू जी, आजी बीठू रे साथ में माँ करणी माता रो विवाह होयो। एक बार माँ करणी रो बेटो हो जको एक बार आजी मौत हो गई। माँ करणी अपने बेटा सूं, अपनी शक्ति सूं, अपनी भक्ति सूं, स्वर्ग सूं भी अपने बेटा रा प्राण पाछा ले आई। वा ही माँ करणी। करणी माता जी रे पिताजी ने सांप डस गयो और सगळा घर का रो रिया है। माँ करणी बोले, हे माँ, तू रो मत, पिताजी अठे ही है। और जिन समय पिताजी रा, मेहो जी रा प्राण नहीं आया, माँ करणी बोले, पिताजी उठो। ई शक्ति री प्रताप सूं मृत्यु रे मुंह में गएड़ा भी आजी मेहो जी आजी वापिस जिंदा हो गया। उण माँ करणी रो नाम इण दुनिया में अमर है, अजर है, अमर है। और वा करणी माता ही ए नवरात्रा चालू करिया है। माँ करणी जी ए नवरात्रा चालू करिया है। बीकानेर रो राजा हो पीथू, अजी राजा पीथल और दिल्ली रो बादशाह। अने जिन समय अजी पुराना जमाना रे मांयने कोई रो विवाह होतो तो राजा जो दिल्ली रो बादशाह वो डोळा लेवतो। यदि कोई भी हिंदू री लड़की री शादी होती तो 9 दिन तक वो दिल्ली रो बादशाह अपने पास में राखतो, 10वें दिन पाछी बीने सूंपतो। एड़ी परंपरा ही, एड़ो सिस्टम हो दुनिया में। बी परंपरा ने आ माँ करणी मिटाई है, जद नवरात्रा चालू हुया राजल भाई साहब। और भजनां में गावे नी, ओ जी लाज बचाई है भूप री, लाज बचाई है, ये देवी धर वनपति रो रूप, ए भूप री लाज बचाइए। अबे नवरात्रा चालू कीकर होया? वो जो राव पीथू हो, वो दिल्ली रे दरबार में जाया करतो। और दिल्ली रे बादशाह री राणी ही जकी रो नाम हो हुरमा। और हुरमा रा पिताजी हा राव शेखोजी भाटी। अने जकी ने करणी माता बा संवली बण जकी टेम अजी पाकिस्तान रे मुल्तान फौजां री जेळ मूं बचाया हा। और राव शेखोजी री भाटी छोटी लड़की ही जकी रो विवाह होयो राजा पीथू रे साथ में। राव शेखोजी री बड़ी बेटी दिल्ली रे बादशाह रे साथ में और छोटी बेटी अजी पृथ्वी सिंह रे साथ में विवाह कर्यो। लेकिन अकबर अजी जो दिल्ली रो बादशाह हो, बिने ई बात रो ध्यान कोनी हो कि म्हारी साली है बीरो विवाह हो गयो कांई और पीथू रो विवाह हो गयो कांई। एक दिन दोनों बेना बेना आपस में मिली, पर बा बड़ी बेन हुरमा केवे, ले बेन, आज आपां बहुत सालां बाद में भेळी हुई हां, आपां रोटी सागे जीमस्यां। बा छोटी बेन के, तू तो एक मुसलमान रे घर में है रे, मैं हिंदू रे घर में हूं, तो मैं थारे भेळो भोजन कर नहीं सकूं। तू मुसलमान री राणी है, मैं हिंदू री राणी हूं, आपणा तो धर्म ही अलग अलग है, आपां बेना साथ में भोजन कर नहीं सकां। हुरमा ने रीस आई, बोले, तू म्हारी छोटी बहन है, एक तो मैं थारी जिंदगी बचाई है, म्हारा पतिदेव ने मैं कह्यो कोनी थारी शादी होगी कांई, जे म्हारा पति ने बेरो पड़ जाए कि थारो ब्याह हो गयो, तो काल ही म्हारो पति डोलो मंगा ले, अर 9 दिन तक तने बठे रहणो पड़े, अर पीथू कने जावण कोनी देवे। ठेर बेन, अब मैं तने भोजन म्हारे सागे करवासूं। हुरमा बादशाह कने गई और बड़ो ही सुंदर रूप धारण कर्यो, सुंदर अजी रूप धारण कर्यो और बादशाह बी राणी ने हुरमा ने केवणे लागो, हुरमा, एक दिन शाह कहते हुरम को, ए खुदा ने कैसा रूप दिया तुमको, अरे तेरे जैसी नार हमारे ए निजर ना आई ए, देवी धरवन पति रो रूप, ए भूप री लाज बचाइए। बोले, थारे जैड़ी तो मैं सुंदर कोई औरत ही नहीं देखी है। बा हुरमा पाछो केवणे लागी, बोले, पतिदेव, म्हारूं ही सुंदर म्हारी बेन है, बिने थे देखी कोनी। ए हुरम केवे सुण मेरा पति, ए रूप तणी देखी ना और ती। अरे म्हासूं छोटी बहन शहर बीकाणे ब्याई है, हे देवी धरवन पति रो रूप, ई भूप री लाज बचाइए। देवी धर वनपति रो रूप, वन रो पति है वो शेर है, शेरणी रो रूप धारण कर बा शक्ति ई भूप री लाज बचाइए। बोले, पतिदेव, म्हारूं तो सुंदर म्हारी बहन है, बिने थे अभी तक देखी कोनी हो। बोले, बा कुण है? के बोले, बा आ राजा पिथु ने परणाईड़ी है। बोले, पृथ्वीराज रो विवाह हो गयो? बोले, हाँ। तो बोले, आ बात मने बताई क्यों नहीं? बोले, पतिदेव, अब बता रही हूँ। अब बता रही है तो थारी बेन ने अठे बुलाणी पड़ी, 9 दिन अठे राखणी पड़ी। वो राजा अजी बादशाह भी अजी हुरमा री छोटी बेन ने धोखे सूं बुलावे। ए राजा पिथु रे मन में बड़ी चिंता हो जाए, बोले, ओ दुष्टी धोखे सूं म्हारी पत्नी ने बुला लीन, आज म्हारे हिंदू धर्म री आण खतरे में है और दुष्टी म्हारी पत्नी री इज्जत लूट लेई। उण समय वा शक्ति अवतार करणी माँ बी राव पिथु री धर्म री बेन ही जकी रो नाम राजल हो। और राजल बाईसा रो वरदान हो, बोले, पृथ्वी, थारे मने जद भी अबकी पड़े तो मने याद कर लीजे। जिण समय वो राजा पिथु माँ करणी ने याद करी, राजल बाईसा बी डोला रे मईने खुद बैठी, फिर अकबर ने शेर रो रूप धारण कर पकड़ कंठा सूं बे 9 रोजा तो छुड़वाया है। अकबर अब वो दिल्ली रो बादशाह माँ भवानी रे पगां पड़ गयो, बोले, आज के बाद में ऐसो काम नहीं करूं, कोई रो डोलो कोनी लेऊं। बोले, पहली वचन ले। बोले, म्हारो वचन है, आज के बाद में 9 रोजा नहीं, मैं थारा नवरात्रा राखूं, मैं थारा 9 दिन मैं थारो व्रत राखूं। जद दिनूं ए आज नवरात्रा चालू होया है, ए माँ करणी री कृपा है साहब। बोले करणी माता की, बोले देशनोक दरबार की, बी करणी माँ री महिमा केड़ी। सुख दीणो दुख मेटणा। ओ। म्हारी माँ करणी रो नाम, चारणी शरण दे चारणी। थाने बारी बार प्रणाम। सुख देणो दुख मेटणो और म्हारी माँ करणी रो नाम। अरे चरण शरण सुख दे चारणी, थाने बार बार प्रणाम। माँ करणी री महिमा लिखी है। ओ थाने निवण, ओ थाने निवण करूँ मैं बारंबारी, करूँ मैं सौ सौ बारी, ए भवानी म्हारी अरजी सुणो। ओ थाने निवण करूँ मैं बारंबारी, भवानी म्हारी विनती सुणो। ओ थाने अर्जी करूँ मैं बारंबारी, भवानी म्हारी वो विनती सुणो। जय हो, जय हो। पहली बार। अरे बीकाजी ने वचन दियो माँ गढ़ रे नीम लगाय। ये बीकाजी ने वचन दियो माँ गढ़ रे नीम लगाय। ये देश नोकरो भवन चिणायो, देश नोकरो भवन चिणायो, हे बीकणो शहरी बसाई, भवानी म्हारी अर्जी सुणो। ओ थाने निवण करूँ मैं बारंबारी, भवानी म्हारी वो विनती सुणो। जय हो, जय हो। गए भाई गए। क्या हो? हाँ, हाँ। बीकाजी ने वचन दियो माँ गढ़ रे नींव लगाई। देश नोकरो भवन सिणायो और बीकाणो शहर बसायो। अब शेखो जी मुल्तान कैद में घर बाईसा रो ब्याव। शेखो जी मुल्तान कैद में घर बाईसा रो ब्याव। हो जी बणत सांवली पकड़ी पंजा में, बणत सांवली पकड़ी पंजा में, हे फेरा सु पहली रे पहुंचाई। भवानी म्हारी अर्जी सुणो, थाने निवण करूं मैं बारंबारी, भवानी म्हारी वो अर्जी सुणो। आहा। थारी गावा वाली डोकरी हर बार थारे आवां। हे म्हारी गावा वाली मावड़ी हर बार थारे आवां। थारी ओरण वाली ए परिक्रमा देवां, म्हारी सांचोड़ी देवां, म्हारी सांचोड़ी मनड़े री आस पुराईजो माँ। थारी ओरण वाली ए परिक्रमा देवां, म्हारी ए करणी माँ, देवां म्हारी ए सांचोड़ी मनड़े री आस पुराईजो माँ। ओ देसाणे वाली डोकरी थारी जोत म्हे जगावां, जगावां। ए देसाणे वाली मावड़ी थारी जोत म्हे जगावां। थारे 12 कोस री परिक्रमा देवां, म्हारी सांचोड़ी देवां, म्हारी करणी माँ मनड़े री आस पुराईजो सा। थारे ओरण वाली, ए थारी ओरण वाली, थारे ओरण वाली ए परिक्रमा देवां, म्हारी करणी माँ मनड़े री आस पुराईजो सा। अरे सूरज चमकतो रह तू। ओ गंगा सिंह जी रे रही रे मदद में अंग्रेजों री वार भवानी। गंगा सिंह जी रे रही रे मदद में अंग्रेजों री वार। ए अंग्रेजों ने कुबद कमाई, अंग्रेजों ने कुबद कमाई, ए सूतोड़ो शेर जगाई। भवानी म्हारी विनती सुणो, ओ थाने अर्जी करूं मैं बारंबारी। भवानी म्हारी वो विनती सुणो। जय हो, जय हो। ओ हे काल रात्रि हे कल्याणी, तेरा जोर धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। हे काल रात्रि हे कल्याणी, तेरा जोर धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। तेरी ममता जैसो, ओ तेरी ममता से जो गहरा हो, ऐसा तो समंदर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। हे काल रात्रि हे कल्याणी, तेरा जोर धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। तेरी ममता जैसो, ओ तेरी ममता से जो गहरा हो, ऐसा जैसा तो समंदर कोई नहीं, मेरी माँ के, ओ मेरी माँ के बराबर कोई नहीं। ओ सिंह गरज कर आयो भूप, पर हाथ नहीं तलवार। भवानी। ओ सिंह गरज कर आयो भूप, पर हाथ नहीं तलवार। ओ जी मेहर भई जगदम्बा थारी ओ, मेहर भई जगदम्बा थारी ओ, सिंगड़ा ने पाछो रे फेराई, भवानी मारी विनती सुणो। ए अर्जी सुणो मारी माता, विनती सुणो। ए अर्जी सुणो मारी माता, ए विनती सुणो। ओ थाने निवण, ए थाने निवण करूं मैं बारंबारी, भवानी मारी ए अर्जी सुणो। ए गांव सिराड़ा जात बिरामण एलुराम खतगार। अरे गांव सिराणो जात बिरामण दल्लू राम कथ गाय। भवानी दल्लू राम कथ गाय। ओ जी करण सिंह ने अवजल राखी, ओ भगतां ऊपर कृपा कीजो नगर देसाणे वाली माय। हे भवानी मारी हे विनती सुणो, ओ थाने निवण करूं रे बारंबारी, भवानी मारी विनती सुणो। ओ काई थे सूता सुख भर नींद में, मारी जगदम्बा माय, ओ मारी जगत जोगणी माय। ए काई थे सूता सुख भर नींद में, मारी जगदम्बा माय, ए मारी ए जगत जोगणी माय। काई थारे काना छायो मेल मावड़ी ए भवानी, काई थारे काना छायो मेल मावड़ी ए। बारी बारी करूं वीणती मारी जगदम्बा माय, ए मारी ए जगत जोगणी माय। थोड़ी लगाई इती देर मावड़ी ए भवानी, अथे तो लगाई इती देर मावड़ी ए भवानी ए। करणी माँ मारी अर्जी सुणो, माताजी मारी विनती सुणो। ओ क्या बात है। जय बोलेंगे? बोलेंगे? कितने लोग नहीं बोलेंगे? हाथ खड़ा कर बताओ। ओ, हाथ एक ऊंचे, सब बोलेंगे। बोली करणी मात की, अपने अपने कुलदेवी मात की, बोली भेरू जी महाराज की, बोली ब्रह्माणी माता की जय हो।